अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं तव्हांजो मेज़बान मुदस्सिर नज़र बलोच। इबरत टीवी जी आलमी कप 2023 जे हवाले सां स्पेशल ट्रांसमिशन में तव्हांखे भली कार जमा थो। आलमी कप 2023 में अॼु ॿ अहम मुक़ाबला थींदा। पहिरियों दंगल जेको आहे अफ़गानिस्तान ऐं बांग्लादेश जे टीमनि में विच में थींदो, जॾहिं त ॿियो दंगल श्रीलंका ऐं ॾखण अफ्रीका जे टीमनि विच में थींदो। पहिरियों दंगल सुबुह जे टाइम शुरू थींदो, जंहिंमें बांग्लादेश ऐं अफ़गानिस्तान जो मुक़ाबलो थींदो। अफ़गानिस्तान ऐं बांग्लादेश जे जेकॾहिं कॉम्बिनेशन जी ॻाल्हि कजे त ॿई टीमूं हिक ॿिए सां टाकरे जूं आहिनि। ॿिन्ही टीमनि जी स्ट्रेंथ जेका आहे उहा स्पिन बॉलिंग आहे, पर जंहिं हिसाब सां आलमी कप जे मेज़बान भारत जूं पिचिस ऐं कंडीशन्स आहिनि, उन हिसाब सां जेका टीम सुठी बॉलिंग करे वेंदी उहा पंहिंजो मैच खटे सघे थी। बहरहाल ॿिन्ही टीमनि जो कॉम्बिनेशन त पंहिंजो मुतवाज़िन आहे, पर कंहिं हद ताईं बांग्लादेश खे इन में फेवरेट करार ॾेई सघिजे थो। तंहिं बावजूदि अंडर एस्टिमेट अफ़गानिस्तान खे बि नथो करे सघिजे। जॾहिं त ॿी मैच जी ॻाल्हि कयूं त ॾखण अफ्रीका ऐं श्रीलंका जूं टीमूं जेके आहिनि उहे कंहिं हद ताईं हिक ॿिए जे टाकरे जूं बि आहिनि, पर ॾखण अफ्रीका ताज़ो पंहिंजो ऑस्ट्रेलिया खां वनडे सीरीज़ हाराइण बावजूदि उन में जहिड़ी रीति कारकर्दगी ॾेखारी आहे, उन हिसाब सां ॾखण अफ्रीका इन मैच में फेवरेट आहे। श्रीलंका जी जेकॾहिं एशिया कप में कारकर्दगी जी जो ज़िक्र कयूं त एशिया कप में नाक़ाबिले शिकस्त रहण बैदि जहिड़ी रीति एशिया कप जे फाइनल में भारत खां शर्मनाक शिकस्त श्रीलंका खाधी, उन मां इहो चई सघिजे थो त श्रीलंका हिन मुक़ाबले में ॾखण अफ्रीका खां कुझु हद ताईं घटि हूंदी। बहरहाल अचो त ॾिसूं त अॼु ॿिन्ही मुक़ाबलनि में कहिड़ियूं टीमूं सुरखरू थियनि थियूं ऐं कहिड़ी टीमूं नाकाम थियनि थियूं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान मुदस्सिर नज़र बलोच खे इजाज़त ॾिना। अल्लाह हाफ़िज़।